आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मारे ले जाके रोज बास में करेला दे है मोरा नास रे, मारे ले जाके रोज बास में। एजी रिकॉर्डिंग करेला दे है मोरा नास रे, मारे ले जाके रोज बास में करेला दे है मोरा नास रे, मारे ले जाके रोज बास में। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मारे उठा के जब भुइया सुता के दुनु जबन भइल जागल रे, सखी रे रोज देवेला हमके रोजी भोरे भइल के लागल रे। सोनू अनमोल आनंद बिहारी मारे दरोगा जब रात में करेला दे है मोरा नास रे, मारे ले जाके रोज बास में करेला दे है मोरा नास रे, मारे ले जाके रोज बास में। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।